जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर यूट्यूब चैनल एमएससीजी ब्लॉग में। त मैं आए हूँ मोर मायके जामुल, त लाडो मन से मिलत हूँ। लाडो मन ला देखो आप मन, आओ इति देखो, ये दे, इति आओ, तहूँ आ। बाली उमरिया वाले लगा दो। मोर डहन ला देख लाडो। ए छोटे लाडो, मोर डहन ला देख के गा, चल। ते हरा छोटे लाडो, ते हरा। चल। हाँ, चलो गाओ। हाँ, बड़े लाडो हर। आए? हाँ। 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 अब अउ? अउ? कति आथे? पहिली गाना गा के सुना, नाच के दिखा। हाय रे, हाय रे बैरी बाली उमरिया, जैसे नदिया के पार हाय धनहा कछार। हाँ, पहिली ओला गाना सुन। मिर्चा सही चुनचुनिया रे बैरी बाली उमरिया, हाय रे बाली उमरिया, हाय रे, हाय। चल ते। तो संगवारी हो, ये हरे मोर भतीजिन चारू। नहा के आइस त कंघी कर दे बुआ, अइसे के किहिस, स्कूल जाहूँ कहिके। त कंघी करत हवं मैं एकर, अउ महूँ नहा डले हवं। तो चारू के फोटो ह मोर शादी के एल्बम में बहुत ही सुंदर आहे, अइसे के चारू ल बतात रहे हूँ। अउ ओकर फूफा घलोक बइठे रिहिस हवय, उहू बतात रहे हूँ अउ पूछत रहे हूँ एल्बम ला देखेस कि नहीं देखेस चारू, अइसे के त हव, अइसे के किहिस हे। अभी तो सिर्फ 8 बजे। जा, लिपस्टिक विपस्टिक लगा लेबे। क्रीम पाउडर। एक झन भतीजिन ला कपड़ा पहिनिस हे, नहा के आइस त। ते दे संगवारी हो, महूँ तैयार होत हूँ घर जाए बर। तो संगवारी हो, मैं तैयार होके दे आ गे हवं पीछे साइड बाड़ी में, जिहाँ बहुत बड़े बेल पेड़ हवय अउ नीचे में शिवलिंग हवय अउ मैं जल चढ़ावत हवं अउ बेल पेड़ में घलोक जल चढ़ावत हवं। ये देखो, मस्त एक लोटा जल, सब समस्या हल। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो ये देखो, हमर बारी में बेल पेड़ के साथ साथ अब्बड़ अकन छीता पेड़ हवय, जेमे बहुत सारा छीताफल लगे हवय। ये दे देखो, मैं आप मन ला दिखावत हवं। अभी आँखी उघर गे तइसे लागथे। मैं बहुत सारा लेगत हवं। तो संगवारी हो, मोर पूजा पाठ हो गे हवय। अब मैं खाए बोजे बर बइठ गे हवं बिहनिया बिहनिया ले। अउ मोर संग म लाडो मन घलोक बइठ गे हवय, ये दे। अउ ये ह ओकर भाई ह पूजा करे ल गे हे, त काय पत्ता ल चढ़ाहूँ कहत हे, त माँ मन मना करत हवय। त का कहिथे, ये मन देखत अपन भाई ला, अउ एकर पूरा भात ह कपड़ा म गिर गे रिहिस हवय, त